होरमारिन जोहार, ओ लग्गी। इन्ना नाम एरोत कुँड़ुख़ कत्था इन्नु कत्था। कत्था गही माने मनी भाषा। तो नाम इदी गही एरोत इन्ना बक्सोर अरा डाड़ा। इदी गही बक्सोर एकासे मनी अरा डाड़ा ए गोटंग मनी अदिन एरोत। तो गुचा ओरे नन्दत कत्था गही बक्सोर। कत्था आलर ही बई ती उरुक्का। आ मन्नेता हहस तली एकदा नन्नर गूटी तंगआ कत्थन अंड़सतअना गही नलख ननी। मलता तंगआ जिया नू चोचका घोखन नन्नर गूटी अंड़सतअना दिम कत्था तली। यानी कि भाषा वह माध्यम है जिसके द्वारा हम अपने बातों को दूसरों तक पहुँचाते हैं। अदिन इसन बाचका रई कि तंगआ कत्थन नन्नर गूटी अंड़सतअना एन्दरा कहा रई, कत्था तली। तो गुचा एरदत नेक्स्ट नाम कत्था गही डाड़ा एवंदा गो मनी। गुचा ओरे नन्दत कत्था गही डाड़ा। कत्था गही एंड़ गोटंग डाड़ा मनी। पहला रई, फर्स्ट नंबर, बयती यानी कि मौखिक। दूसरा रई टूड़का यानी कि लिखित। फर्स्ट एन्दरा रई बयती यानी कि मौखिक और दूसरा लिखित यानी कि टूड़का। तो गुचा ओरे नन्दत बयती एन्दरन बअनर। तो ओरे नन्दत बयती। बयती कत्था नू तंगआ छम्हे ता आलर गने बई ती कछनखरतारई। इया बऊ अरा मिनुर मझी कत्था मनी। यानी कि बयती एन्दरा की, मौखिक एन्दरा की, बयती कत्था नू तंगआ मझी, यानी कि आलर ही मझी नू तंगआ कत्थन उइना दिम एन्दरा कहवारई, बयती कहवारई। नी बयती ही लिए दू गो या दू गो ती बग्गे आलर ही रअना चाड़ रई, तबे तंगआ कत्थन असन तेंगा ओंगदत। तो तंगआ कत्थन बई ती बअना एन्दरा कहा रई, बयती कहा रई। नेक्स्ट नाम एरोत टूड़का। टूड़का एका आलर नम्है छम्हे मल्लर आर गने तंगआ घोखन अरा मनगुनन तेंगा गे नाम कत्था गही टूड़का रूपेन बेहवार नन्दत। टूड़का कत्था थीर मनी अदिन चाहे नाम एवंदआम उल्ला गूटी जतनअर उइया ओंगदत। लुरगर पुरखर गही घोखन नाम अरा नाम आर गही टूड़का पुथिन बचअर अख़आ ओंगदत। यानी कि टूड़का माने मनी लिखित, यानी कि पहले लिखित रूपे नू हुरमी चीज मल, औंगे नम्है आलर एन्दरा ननालियर, अदिन आलियर अदिन टूड़ा टूड़ा उइयालियर, चाहे नाम अक्कुन अदिन बचदत, एकासे एन्दरिन बचदत, पहले हुरमी डंडी चाहे खीरी हुरमिन बई नू उइयालियर, अदिन टूड़र की नम्है लुरगर आलर उइकर रअनर अदिन नाम एकसन एबेद, तो लिखित नू ख़क्खरई आद, यानी कि टूड़का नू ख़क्खरई, यानी पुथी गुट्ठी नू ख़क्खरई, आदिम एन्दरा कहा रई, टूड़का कहा रई, यानी कि लिखित कहा रई। तो पहले आलर बग्गे मौखिक यूज ननालियर, काहे कि आलर टूड़ा गुट्ठी बल्लालियर, नम्है आलर हूँ, अक्कुन लुरगर आलर मंजर, तो टूड़ा टूड़ा उइया लगनर, तो इदिम एन्दरा हकी टूड़का हकी, यानी कि लिखित हकी। पच्चा परिया नू नाम आजा आजी हेद्दे ओक्का लक्कत, चाहे नना ननी गुइया काला लक्कत होले, अबड़ार हेद्दे ओक्का लक्कत होले, अबड़ार खीरी तेंगालियर। अबड़ा दिम तो अक्कुन टूड़का ख़क्खरई पुथी गुट्ठी नू। तो आदिम एन्दरा मंजा केरा। टूड़का हकी, आदिन लुरगर आलर एन्दरा नंजर, टूड़ा टूड़ा उइयर का आलर आगे बचओर। अक्कुन एखो खीरी तेंगनर। अक्कुन तो खाली टूड़का दिम ख़क्खरई, और नाम अदिनुम बचआ लक्कदत। तो इबड़ा दिम एन्दरा हकी, टूड़का हकी, यानी कि लिखित हकी। तो नेक्स्ट नाम एरोत अगला वीडियो नू। इन्ना इवंदम होरमारिन धइन।